जी नाज़रीन, हाज़िर नेशनल ऑनलाइन न्यूज़ और सामे जाफर खान अब्दुल खालिक जोड़ी जी रिपोर्ट ॾींदा हलूं जाफर लग गाहे जामे तैमूर जाबर खान गाहे जो पारां ॻोठ में मातम अज़ादारी मजलिस अज़ा बर्पा कई वई, जिते योम आशूरा जे ॾींहुं सवे अज़ादारनि ज़ंजीरनि छुरियुनि ऐं चाकुनि सां मातम अज़ादारी करे इमाम हुसैन अलैहिस्सलाम समेत करबला जे 72 शहीदनि खे रत सां भेटा पेश कई, जंहिंते केतिरनि ई अज़ादारनि सीना ज़नी कई ऐं हर तरफ़ या हुसैन जूं सदाऊं बुलंद थी वयूं। उन मौक़े ते ज़ाकिर इमदाद हुसैन मसरूर ऐं ॿियनि मजलिस शामिल ग़रीबा पढ़ी त हर तरफ़ या हुसैन जूं सदाऊं बुलंद थी वयूं। अज़ादारनि पारां लुड़कनि ऐं सुॾकनि सां भेटा पेश कई वई। योम आशूरा जे ॾींहुं हर तरफ़ थधे पाणी, शरबत ऐं चांहि जूं सभीलूं क़ाइमु करण सां गॾु न्याज़ नगर पिणु तक़सीम कया विया। बस या हुसैन, बस या हुसैन।